पाउंड स्कैंडल जो रेफरेंस दाख़िल करे छॾियो आहे। रेफरेंस में बुशरा बीबी, फराह गोगी समेत 15 जवाबदारनि खे नामज़द कयो वियो आहे। पीटीआई चेयरमैन ख़िलाफ़ रेफरेंस इस्लामाबाद जी एहतसाब अदालत में दाख़िल कयो वियो। अवां खे अपडेट कयूं पिया। रेफरेंस में बुशरा बीबी, फराह गोगी समेत 15 जवाबदारनि खे नामज़द कयो वियो आहे। नेब पीटीआई चेयरमैन ख़िलाफ़ 190 मिलियन पाउंड स्कैंडल जो रेफरेंस दाख़िल करे छॾियो आहे। पीटीआई चेयरमैन ख़िलाफ़ रेफरेंस इस्लामाबाद जी एहतसाब अदालत में दाख़िल कयो वियो आहे। रेफरेंस में बुशरा बीबी, फराह गोगी समेत 8 जवाबदारनि खे नामज़द कयो वियो आहे। अवां खे ॿुधाई पिया। नेब पीटीआई चेयरमैन ख़िलाफ़ 190 मिलियन पाउंड करप्शन जो स्कैंडल दाख़िल करे छॾियो। रेफरेंस में पीटीआई चेयरमैन बुशरा बीबी ऐं फराह गोगी समेत 15 जवाबदारनि खे नामज़द कयो वियो। रेफरेंस में पीटीआई चेयरमैन बुशरा बीबी ऐं फराह गोगी समेत 15 जवाबदारनि खे नामज़द कयो वियो आहे। नेब पीटीआई चेयरमैन ख़िलाफ़ 190 मिलियन पाउंड स्कैंडल जो रेफरेंस दाख़िल करे छॾियो आहे। तफ़सील मालूम कंदासीं। लाइन ते मौजूद आहे गुलाम रसूल कुंभर जी। गुलाम रसूल जी, पीटीआई चेयरमैन ख़िलाफ़ 190 मिलियन पाउंड स्कैंडल जो रेफरेंस दाख़िल कयो वियो आहे। रेफरेंस में बुशरा बीबी, फराह गोगी समेत 8 जवाबदारनि खे नामज़द कयो वियो आहे। पीटीआई चेयरमैन के खिलाफ रेफरेंस इस्लामाबाद की एहतसाब अदालत में दाखिल किया हुआ है। पीटीआई चेयरमैन खिलाफ 190 मिलियन पाउंड स्कैंडल जो रेफरेंस है वो नेब दाखिल करे वरतो है। उन जा जवाबदार हैं उनमें सदस्य घरवारी बुशरा बीबी, फराह गोगी समेत 8 जवाबदार नामज़द किया विया आहिनि। जी गुलाम रसूल, तफ़सील ॿुधाइण लाइ महिरबानी। अवां खे ॿुधाई पिया पीटीआई चेयरमैन समेत 8 जवाबदारनि खे नामज़द कयो वियो आहे।